बेरा में कोई कुत्ती मरगी। चेला जान कहे, बाप जी, बेरा में पाणी बासे घणो। गुरु महाराज कहे, भाई पाणी तोड़ दो। अब चेला बाल्टी टिके जो पाणी तोड़ दे, बी बाल्टी रे पिंदा ठोक ठोक ने कुतड़ी ने बेरा में भिगोड़ दे। जान कह्यो, बाप जी, पाणी तोड़ दे तो ही पाणी बासे है के। गुरु महाराज कहे, कुत्ती ने बाहर काढ़ी? के बाप जी, उने तो कोनी काढ़ी। जण थारे बाप पाणी बासी। तो भाई जर तो यां कुब दाल कुत्ती बाहर नी निकले नी। जिते जीव रो भलो। हैं? काशी जाओ, मथुरा जाओ, प्रेम बिना क्यों गोता खाओ। अब हरिद्वार जान के एक आ री गंगली न ओ रियो मैं, मारी मर्जी बात हिनोण करूं हूं। यूं जीव रो भलो थोड़ी वे। एक आदमी हरिद्वार गंगा जी री बिच ऊबो ऊबो रोवे। वा गंगा पे छलों देती ने बिच ऊबो ऊबो रोवे। के जने बूझ्यो, कांई रो क्यों रे? के मने तिर घणी लागी। हैं? के मने तिर घणी लागी। अरे आ गंगा बहन इती, वो के इतो पाणी मैं कणे पीऊं, मने रोज आवे। कोई हरगरो रो मोटियार हो, कोई वो तो नाराज मत वेजो। कोई हरगरो रो मोटियार हो जो मार्ग मार्ग बे, एन मार्ग में बेता बेता तिर लागी। वो कह री पाणी पी लो। मार्ग में कोई ठाकरो ने ठोणी ही, ठाकर बार गियोड़ा, ठकरोणी घरे जी। वो जान के सा थोड़ो पाणी पाओ। तो राजपूतों रो कायदो वे, रेकरो नी दे। आप कुण हो सा? ठकरोणी पूछी, आप कुण हो सा? हरगरो कहे, मैं तो सरग रा हूँ। ठकरोणी कहे, ओ हो हो, सरग मूं आयोड़ा। सरग रा, सरग मूं आयोड़ा। हरगरो कहे, बेटी थल पड़ सके की इनकी। तो ठकरोणी रे 10 एक वर पहली एक लाली नांव री बायली बाकी ओड़ी ही। ठकरोणी कहे, सरग में तो मारे लाली है नी। हरगरो कहे, लाली रो मोरो कमरो कन कन ही झेके। अरे कीकर मार बाई है तो ठीक? के दूजो तो ठीक ही जे, पण थोड़ी गहणा गोटो, थोड़ी गाबलियों री कमी है के फाटोड़े गाबे फिरे के। वा ठकरोणी गहणा गोटो गाबलियों गोणो बंधान हरगरा ने झिलाई दियो। हरगरो 11 ते तेदी कहे ठाकर जाई के। थोड़ी जेर ठाकर आ गया, हा। ठकरोणी कहे लाली रे हमचार आया के। अरे हम लाली रे हमचार कठूं आया? के वे आया सरग में जो कहता कवाटर कन कनी छे के। अरे थूं की दियो तो कोनी? कि मैं तो गहणा गोटा ने गाबलियां दे दी। अरे परवार की। वो ठाकर ऊंट ले परो हरगरा लार रड़कियो। हरगरो कहे ठाकड़ो आवे। हरगरो दौड़ परो बडला मां चढ़ गो। वो ठाकर ऊंट छोड़ बडला मां चढ़े, हरगरो कूद दी ऊंट एड़ी जो घोर रहे जो कहे ठाकर ऊबो देखे ऊंट लाली लेके। आ ठाकर घर आया, ठकरोणी पूछे ऊंट कठे हो? के पछे गहणा गोटा ने गाबलियां थूं दे दिया। मैं के बाई रे पाणी रे फोड़ा पड़े ऊंट मैं दियो के। पण आ ठा कोनी माथा ऊपर ले गयो। ए कोई 15-20 बरो मोटियार हो। भीतर बरो वे सा, मैं क्यों कहूं? 15-20 बरो मोटियार घरा कहीं ब्याव नी करियो। वो मन में विचार करे, घरा पनाव को नी वे तो महाराज वे जाऊं के। जो भगवान री भक्ति करो ने राम जी रो नाम लेवो ने राम जी मिल जाए के। 15-20 बर ताई वो महाराज बणोड़ो रह गो। एन राम जी मिलिया कोनी। के बेटो छाती में मुखी पाई रे, जुलम कर दिया के। दो एक बर भला गम खाई हुई थी तो घरा ब्याव कर दीधा, क्यों भगवा लोन, क्यों आ देन when Ram ji मिलिया कोनी। हम बेटी भी महाराज रे मन में आई कि आपण तो घर गिस्ती जाऊं, घरे आलन ब्याव करो के। कहीं कहो कि घरे आलन ब्याव करो। तो आपण जोधपुर की सिटी में आया, एन धके कोई बोणियो रे ब्याव। वो बींद बैठो बाजोटी माथे, छोरियों गीत गावे, कैसे लेऊं वारणा, हाथों में गजरा भारी बना गोरा खड़ा, काला खड़ा, फूटरा खड़ा। और महाराज रे बेटो डिब्बो भरीज गो, जुलम कर दिया। क्यों महाराज वोन, क्यों देन वे, बाकी छोरियों वारणा आपणे लेती के। अब उन महाराज रे मन में जैसे अब ब्याव करो, इमें कोई हारे न कोई फेरे। अब महाराज गांव में आया, एन गांव रो बाल पाड़ कोई बेरो हो, बा इंजन जमाओ जो हिलाड़ी वे नी, बी हिलाड़ी ने कहवे फोडिशन। महाराज बी हिलाड़ी माथे हुईगा। अबे महाराज ने हपनो आयो, जको महाराज हपनार में पन्नीजे, हपना में पन्नीजे महाराज। हपनार में बाजोटे माथे बैठा, छोरियों गीत गावे, हाथ में जलेबी, मुट्ठी में चना, मारा बापजी फूटरा घणा। हपनार में ब्याव वेगो। अब ब्याव वे जन टाबर टूबरी वे। दो चार एक वेगा हपना में। अब हपना महाराज के थोड़ी उठ हिरके, नैन के हो महाराज खुद ही हिरके बेरे दकिने। के थोड़ी उठ हिरके, मैं कमर बात करूं, यूं करता करता बाबूजी बेरे में टेकीज गा। सुबह दिन उगो न गांव रे निपटने जा, मन में विचार करो, बेटो बेरे में चलपल चलपल कहूं करे हो। जान देखे मैं महाराज पजीड़ा। गांव रे कहे, बापजी थे ही दड़ा में क्यों पड़िया? के पहली बार काढो, पछ बताऊं के। गांव रा महाराज ने बाहर काढ़िया, महाराज गले जीभ नी घाले, कोई जन माई तमे मरिया। गांव रा कहे, बापजी थोने बाहर काढ़ दिया, हमें क्यों रोवो? महाराज के, भाई मैं रोऊं थोने। अरे बापजी, थोने बाहर काढ़िया रोवो मने, मने क्यों रोवो? जना महाराज के, हे भाई, सपना में आई सुंदरी, सपना में आई सुंदरी, जद मैं बंदड़ो बणियो, दो चार टाबरों रे कारण इने देड़ में पड़ियो। मैं हपनार में पनीज ने हाट हाथरा में पड़ियो हूँ। एन थे हाचणी ब्याव करियो, कहूँ तो के दड़ा पड़ो के। थोने रोऊं मैं। क्यों? अपने इन गणपति चौराहे माथे एक मुंडो लागोड़ो है और बी मुंडा रे माथे लिखियोड़ो बोइल 10 किलोमीटर। बी मुंडा ने पकड़न बै जाओ, है उमर ही बोइल आवती वे तो। हैं? और गुळ थाळी में पड़ियो, गुळ गुळ करना हो सज्जनो, मीठो मुंडो नी वे, डळी मुंडा में नोक्यो ही ठा पड़ी कि इनो टेस्ट केड़ो है। तो रामजी रो नाम तो लियो ही ठा पड़ी कि इने नाम में सवाद कितो के। और गुळ एक बार महादेव जी कन गी परो। महादेव जी जान के, बाप जी, दुनिया मने खावे घणो। के क्यों? के मैं मीठो घणो। महादेव जी के, मारे तो खुद रे लालों पड़े, अटे केने बळियो रे। आछी हो रे, वे तो रहतो पछे। तो राजा ने कही रे, राजा, मैं थारे नगरी में भजन करूं। तो थे जाणो भजन करतो ने कुण ना दे? राजा कहे, भाई, आ चौंतरी घणी मोटी पड़ी, भले कूद कूद ने भजन करो। संत भजन हरू करिया है, गांव भेळो वियो। जणा राजा कह्यो, संतों, आ जगह छोटी है, गांव रे गवाड़े पीछे तंबू लगाई दो, उठे भजन गावणा। तो संत एक पर्दो छपायो, जिने इंग्लिश में कहवे बैनर। बी पर्दा रे माथे लिख्यो, त्यागी जी महाराज, मैं त्यागी हां, रिप्या टका नी लाऊं। संत भजन हरू करिया है, गांव भेळो वियो। जिते एक भाई उठन 500 रुपया काढ़न बाजा माथे मेल्या। संत कह रे, थारो कोई दिमाग ना वियोड़ो, तू पर्दो देखे कोनी, मैं त्यागी हूँ, मैं रिप्या टका नी लऊं। दूजोड़ो भाई उठ्यो, रात नोट हिरकायो गांधी जी आलो बाजा माथे। संत कह रे, थारे झटका दिराणा पड़ी के। अरे मैं त्यागी हूँ, मैं रिप्या टका नी लऊं। जिते एक भाई रे बेटी तुरतरी नवी नवी जमी बिक्योड़ी ही, वो कह रे, संत रिप्या ले कोनी है, गांव भेळो वेड़ो बेटी, आपण गांव में होबा वे जाई के। वो लुगावड़ी छोन छोन लाख रुपया गड्डी लान बाजा माथे हिरकाई दी। संतों री आंख ठहर गई बाजा माथे। कह्यो, बेटा किता पाया? के बाबूजी लाख रुपयो। संत के, महाराज ठेला में घाल दे। अरे बाबूजी यूं कई करो? लुगावड़ी घर में नी पड़ने, फलको ने फोड़ा पड़ी, मैं तो जाणूं थे त्यागी हो। संत कह रे, कोई 1000-500 त्यागी हो, लाखों थोड़ी हो। भोगना फुटने लाखों त्यागो तो करो। तो सामर्थ संत वेणा चाहिए। एक बार संतों री सभा वी, जण हेंगी मन में विचार करियो, अपने हिंदू धर्म रा तीन देव है और तीनों में सबो मोटो कुण है? इण बात री परीक्षा करो। तो भृगु ऋषि कह्यो, इनो काई चिंता करियो, इण बात रो आ खोज तो मैं कर देऊं। तो भृगु ऋषि पतो लगावण वास्ते जावे, तो सबों पहली कैलाश पर्वत शंकर भगवान कने जावे। शंकर भगवान एक पाड़े तपस्या में बैठा अने पार्वती जी एक पाड़े बैठा। भृगु ऋषि शंकर भगवान रो डुप्लीकेट रूप बणा, हूबहूब रूप बणा पार्वती जी कने जान बैगा। शंकर भगवान री पल खुली, एन मन में विचार करे, मैं तो अठीने माळा फेरूं, लारे माळा कुण फेरे उठे वो। त्रिशूल ले परो डोकरो भृगु ऋषि लारे नावण हरू विया। क्यों तमोगुणी हा, तंबोळ बेगी आवती री, बेगी नी आवती शंकर भगवान ने। त्रिशूल लेन भृगु ऋषि लारे नावणो हरू विया, भृगु ऋषि दौड़ दौड़ कह्यो, बाबजी नावणो काम कोनी, थोने ओळख लिया, थे केड़ा को के। शंकर भगवान कह री, भृगु ऋषि ठग लिया तू? के बाबजी टेम की बा। अब कह रे हालो ब्रह्मा जी कने। ब्रह्मा जी कने जावे तो ब्रह्मा जी चारूं वेदों में अळूझेड़ा पड़िया, पसीने रा गोण वेड़ा, ऊंचो माथो ही नी वे। भृगु ऋषि कहे, रो तो बापड़ो मारू ही दोरो के। इण कने की कोनी, हालो विष्णु भगवान कने। तो क्षीर सागर में विष्णु भगवान शेष नाग री सेज रे माथे हुता, लक्ष्मी जी बायरो घाले। भृगु ऋषि मन में विचार करियो, देखो लाखों दुनिया दुखी है, नो अठे हुतो है, भले ने बायरो घाले न, भले ने पग चौंपे न। भृगु ऋषि जाव और भगवान ने छाती में लात री ठोक दी, के दुनिया दुखी थू अठे हुतो। भृगु ऋषि जान भगवान ने छाती में लात री ठोक दी। भगवान विष्णु कहे, रे भृगु थारे पग रे लागी तो कोनी? के बेटो ओ मोटो है। आपो इने लात री ठोकी ने आपो ने हामी बूझे के थारे पग रे लागी तो कोनी। जण संत लोग कह्यो, क्षमा बड़न को चाहिए, छोटे को उत्पात। मोटी बुद्धि रो आदमी वे वो हमेशा मोटी विचारे। क्षमा बड़न को चाहिए, छोटे को उत्पात। एन ओछी बुद्धि रो आदमी वे नी, वो हमेशा लड़ाई दंगा करतो रहे, जंवार नौकावतो रहे, उत्पात मचावतो रहे। क्षमा बड़न को चाहिए, छोटे को उत्पात। कहा रहीम हरि नहीं घटियो, जब भृगु मारी लात। भगवान रो कई घटियो, भगवान तो हामी कहे थारे लागी तो कोनी, जण कहे ओ मोटो है। तो और तीनों देव माते अपने शरीर में तीन गुण बनाया है, रजोगुण, तमोगुण और जिन हाथी री आवे ने तंबोळ आवे नी, वो वे तमोगुणी। तो तमोगुण है शंकर भगवान रो, और रजोगुण है ब्रह्मा जी रो, सतोगुण है विष्णु भगवान रो। तीनों देव माते तीन गुण बने, तो एक संत भजन में कह्यो है, नारी री पाळ माते कोई महाराज रे, चेलो रोजीनो सत्संग में जा, साइकिल लेन। गुरु महाराज मन में विचार करे, मारो पक्को भगत है, ए रोजीनो साइकिल लेन आवे। एक दिन गुरु महाराज प्रसन्न वे परा चेला ने एक डाढी रो बाल दे दियो। वो डाढी रो बाल चेला रा हाथ में आयो, कने साइकिल ही जको ऑटोमेटिक मोटरसाइकिल बण गई। घरे गयो रे, ने टपड़ी ही जको महल बण गो। लोग बा कह री, राते पुरखियो झूंपड़ी में बैठो हो, आज यूं चौथा मंजिल में पलका कीर पाड़े, बात कई करी, चोरियों करी, लॉटरी खुली, लकी ड्रॉ खुलियो। ई तो रातों रात कीर छड़ियो आयो। जण जाणबूझ र कोई चोरियों करी, लॉटरी खुली। बो के सा, नी तो कोई चोरियों करी, नी कोई लॉटरी खुली। ए नारी री पाळ माथे मराज रे, मने डाढी रो बाळ दियो, मारे तो इती माया। 10 एक आड़ू आड़ू काठिया, कह्यो, बाळों लखपति वे जणा मराज रे हम दो के लिया के। 10 एक जणा हमन गया रात रो 12 बजियो। जान के बाबजी सतराम। महाराज के बेटा कदी हपने में याद को करे नी, आज रात री 12 बजियो कीर बळिया, की डाढ में काळो दिए। जिते एक हाचो आगतो कह्यो, बापजी मने डाढी रो बाळ दो। महाराज के क्यों दादागिरी है के कमीज बटन खोलिया, मारी मर्जी है दूं नी दूं। दूजोड़ो कहे दे दो नी है उके लूं के। महाराज मोनिया कोनी, एक हाचो आगतो हो। बापजी रे हामी छाती पग दे नास दसेक बाळ खोलिए, जर देन खाडो घाल दी, को चीपटर पुळो उके ले दिए। महाराज रे बेटी झाळ झाळ उठ गई। महाराज रियो बळता सराप दे दियो, जा थारा घर रा हेंगी गंजा टाटिया वे जाई। वो कहे बापजी, उने एक बाळ दियो जको लखपति कर दियो। मैं तो थारो बचको भरियो हूँ, करोड़पति वे हूँ के। अब भाईराम बाळ लेन घरे आयो। भाईराम री लुगाई हमा तकियो पति देव। थारो माथो यूं कोई रियो, बिल्कुल ढोलक रो पिंदो वेजू, एक ही बाळ नी। भाईराम लुगावड़ी रे माथा में देखे तो बिल्कुल लोटरो वेजू। मऊ नैनक्या टाबर है बेटा, छिलोड़ा काचर वेजू। मऊ मोटकी लुगाई माथो एड़ो टेंटो वेजू। लोग बा कह रिया, परवाई और माथो बोई है, गांव में भड़किन माथो बोई के। दूजोड़ा कहे, रात लखपति होने गया। तो महापुरुष कहे, गुरु महाराज रो शरणो लियो बिनो दादागिरी हूँ लखपति वेजे कोनी। गुरु महाराज रो शरणो लेणो पड़ी। इण संसार सागर ऊं पार वेणो वे तो गुरु महाराज धारण करना पड़ी। सामरथ गुरु वे नी तो चेला ने इण भवसागर ऊं तार ले। अन आश्रम जड़ा वे तो भवसागर में धकेल दे। तो गुरु और चेलो कोई नगरी में रेवे, गुरु महाराज कह रे चेला जा नगरी में भिक्षा लिया। चेलो भिक्षा लावण वास्ते गयो, आगे नगरी रे में टको धड़ी बीदो मो मिले। चेलो कहे, ओ हो हो हो, टको धड़ी, झोली भरन लियो। आन के बापजी न्याल वेगा। गुरु महाराज के क्यों विस्मय क्यों टाळो वेगो? के बापजी, इण नगरी में टको धड़ी बीदो मो मिले। गुरु महाराज के बेटा अठे नी रहो। ए बापजी, थारा भोग ना फूटोड़ा। टको धड़ी बीदो मो मिले, थे को अठे नी रहो। गुरु महाराज के बेटा अठे नी रहो। चेलो के बापजी, थारो मुंडो वेचटी जाओ, बंदो अठी बीदो मो ठोकी ने मौज करी के। गुरु महाराज के बेटा कणी अबकी पड़े जण मने याद करजे, आ नी थू भूल जिया के। अब गुरु महाराज बठूं निकल गा। अब दूर मैं कहे नी, करम फोरा वे जण ऊंट माथे बैठोड़े ने कुत्तो खाए। अब अठीनू एक दिन नगरी में राजा रो बाई रो हार गमगो। अन चोर पकड़ीजे नी। जणा राजा कई एक फांसी रो फंदो बणायो के जिण गळा में फांसी रो फंदो फिट आई, वो चोर है। अब दूजोड़ा तो हैंग थाकोड़ा हा, वो चेलकियो बेटो बीदो मो खा खान गळो एड़ो खींचड़ो ऊंट आल दाई। फांसी रो फंदो लिजान टेक्यो अन फिट आयो। कोमदार कह रे चोर गांव में बैठो अन मुल्क हंभालियो। लिजान राजा कने पेश करियो चेला ने। तो राजा ऑर्डर दियो, सुबह 7:15 बजता ही फांसी। अब फांसी दे जण पूछे कि तुम्हारी अंतिम इच्छा क्या है? किन्नो मिलनो वे तो? सर वो कह सा दूजो तो की इच्छा कोनी, मारी एक बार गुरु महाराज मिलनो के। कहो भाई मिलाई दो। अब बेटो गुरु महाराज कने गया ने आगा रोवणो हरू वियो। तो बे सामरथ गुरु हा, जाओ तो कहे बेटा चेला आया, बेटा आया है, बीदम दुख दे बेटा, है बेटा, बीदम दुख दे। कहे बापजी मौत आयगी। तो बे गुरु सामरथ हा, कहो हाल मैं बैठो हूँ, थारी मौत गेलो वियो तो। दोनों ही कीज पर आपस में बी नगरी में आया। पूरी नगरी भेळी होई, राजा तख्त माथे विराजमान। वा फांसी देवणी जगह ही, उठे गुरु और चेलो दोनों आपस में लड़े। गुरु महाराज के फांसी मैं खाऊं, चेलो के मैं खाऊं। वो के फांसी मैं खाऊं, वो के मैं खाऊं। राजा मन में विचार करियो रे फांसी दे जिको री हात पीढ़ी रोवे। अन ए बेटा आपस में लड़े, एड़ो इमें कई राज है। राजा बूझे रे भले मिनखो, आपस में क्यों लड़े? वो तो के फांसी मैं खाऊं, वो के मैं खाऊं, वो तो के मैं खाऊं, वो के मैं खाऊं। बी टाइम गुरु महाराज कहे, राजन, इण आज रा दिन में, इण भेला पुल में, इण चौकड़िया में, इण घड़ी में, इण मुहूर्त में फांसी माथे चढ़े उणने तीन लोक रो राज मिले। राजा कहे, फांसी मारे न मारे बाप री, थे खावणी है कुण हो के? तो एड़ा सामरथ गुरु महाराज वे नी, बे फांसी टाल दे। हाँ, तो एड़ा गुरु वेणा चाहिए, सामरथ।